इरसा एक्ट में का भी तब्दीली न कई वेंदी। वफ़ाक़ सिंध हुकूमत खे ख़ातिरी कराए छॾी। पीपल्स पार्टी सिंध जे सदर निसार अहमद खोड़ो सिंध असेंबली में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त जीडीए जे एहतजाज जो को बि जवाज़ नाहे। आईनी अदालत क़ाइम थियण सां सुप्रीम कोर्ट ते केसनि जो दबाव घटि थींदो। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं मौलाना फज़लुर रहमान आईनी तरमीम बाबति जल्द कंहिं हतमी नतीजे ते पहुचंदा। सिंध वासन इरसा एक्ट में तरमीम ऐं सिंधु ते नवां किनाल ठाहिण वारो फ़ैसिलो रद्द करे छॾियो। जीडीए जे सॾ ते सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा ऐं रैलियूं। कराची, हैदराबाद, सखर, नवाबशाह सां गॾु टंडो मोहम्मद खान, खीरपुर, जैकबाद, नौशुर फिरोज, कंदाकोट, ठट्टो, सजावल, मिठी ऐं कंबर में जीडीए जो एहतजाज गंभट, गड़ी खेरो, सदातकोट, जोही, ठारू शाह, मेहड़, सामारो, डहरकी, ठुल, तंगवाणी, सकरंड, गाजीखोड़, ठरी, मीरबाग, कंडियारो, बाडरें, सेठारजा, दरिया खान मरी, भान, सैदाबाद ऐं ॿियनि इलाइक़नि में रैलियूं कढियूं वयूं। इरसा एक्ट में तरमीम ऐं सिंधु ते केनाल ठाहिण वारो फ़ैसिलो वापसि वठण जो मुतालबो। सकरन में मीडिया सां ॻाल्हाईंदे सैद ज़ैन छा चयो आहे त साज़िश तहत सिंध खे सुकाइण जी कोशिश थी रही आहे। हज़ारे सालनि खां वहंदड़ सिंधु नदी ते को बि नओं केनाल या डैम क़बूल न कयो वेंदो। लाइसेंस रद्द कयो पर शहरनि खे बिजली पाण फराहम कयो। सीईओ के इलेक्ट्रिक जी सिंध असेंबली जे ख़ुसूसी कमेटी इजलास दौरान धमकी। सीईओ के इलेक्ट्रिक खे सुबुह सिंध असेंबली जे इजलास में घुरायो वियो। हू न अचण ते संद वारंट जारी करण जी धमकी ॾिनी वई, जंहिं बाद सीईओ के इलेक्ट्रिक मुनिस सलवी इजलास में पहुतो। पीपल्स पार्टी सां लाॻापियल कमेटी मेंबर सलीम बलोच ऐं जमात इस्लामी जे मोहम्मद फारूक सीईओ खां पुछाणो कयो त गुज़िरियल मीटिंग में जेके मामला तय थिया हुआ तव्हां उन्हनि तां फिरी विया आहियो। डिप्लोमेटी खां शहर जे 3 ज़िलनि खे पाणी फराहम कयो वञे थो, उते 18 कलाक बिजली जी लोड शेडिंग थिए थी। सीईओ के इलेक्ट्रिक मोनिस सलवी जो चवणु हो त लोड शेडिंग हू कनि था पर बिजलीअ जा अघ हू ते नाहिन कंदा। अदालती निज़ाम ठीक करण लाइ आईनी अदालतूं ज़रूरी आहिनि। अदालतुनि मां इंसाफ़ घुर्जे त आईनी अदालतूं ठाहिणी पवंदियूं। आईनी अदालतुनि जो मैंडेट आईनी मामलनि जे तशरीह हूंदो। इस्लामाबाद में तकरीब खे ख़िताब कंदे पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो अदालती क़त्ल थियो। इंसाफ़ लाइ 50 साल इंतज़ार करणो पियो। सुप्रीम कोर्ट में 50% केस आईनी हूंदा आहिनि। सुप्रीम कोर्ट में 50% केसनि खे 90% वक़्तु मिलंदो आहे। हू अवाम खे जल्द ऐं तकड़ो इंसाफ़ ॾियारणु चाहिनि था। कानून साज़ी करण पार्लियामेंट जो कमु आहे। आइन इहो इख्तियार पार्लियामेंट खे ॾिनो आहे। सुप्रीम कोर्ट जे आर्टिकल 63 बाबति तशरीह आइन ॿीहर लिखण बराबरि आहे। कंहिंखे हक़ नाहे त आइन खे रीराइट करे। मीडिया सां ॻाल्हाईंदे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ चयो आहे त आर्टिकल 63 जी तशरीह में चयो वियो त वोट दाख़िल थींदो पर ॻणियो न वेंदो। हिक पार्टी जे मेंबर्स खे ॿी पार्टी में कीअं वञणु ॾेई सघिजे थो। स्पीकर जो किरदारु पार्लियामेंट जी बालादस्तीअ लाइ हूंदो आहे। स्पीकर जो इलेक्शन कमीशन खे ख़त तारीख़ी आहे जेको पार्लियामेंट जी बालादस्तीअ लाइ आहे। मेज़बान मुल्क जे क़ौमी तराने जी बेरुमती आलमी कानूननि जे ख़िलाफ़ आहे। पाकिस्तान क़ौमी तराने जी बेरुमती वारे अमल ते इतफ़ाक़ अफ़गान सफ़ारतखाने जी वज़ाहत खे रद्द करे छॾियो। परॾेही तर्जुमान ममता ज़ेहरा बलोच चयो आहे त परॾेही सफ़ारतकारनि सां मुलाक़ातुनि ऐं तक़रीबुनि में सॾण बाबति गाइडलाइन्स मौजूदु आहिनि। हुकूमती इदारनि ऐं सूबाई हुकूमतुनि खे गाइडलाइन्स ते अमल करणु घुर्जे। तर्जुमान पारां लबनान ते इसराइली हमलनि जी मज़मत ऐं वलरियल कश्मीर में भारत पारां करायल इलेक्शन खे बि रद्द करे छॾियो। फैज़ हमीद अहम उहिदे ते वेही मख़सूस सियासी जमात खे मथे आणे रहियो हो। फैज़ हमीद ते इल्ज़ाम सियासी आहे, जंहिंजो कोर्ट मार्शल थी रहियो आहे।
मोदी बि भारतीय फौज खे सियासी बणाए मुखालिफ़नि ख़िलाफ़ इस्तेमाल करे रहियो आहे। हिटलर बि जर्मन फौज खे सियासी सोच तहत हलाए मुखालिफ़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई। पाक फौज सां बि अहिड़ी वारदात करण जी कोशिश कई वई। अस्करी अमलदारनि चयो आहे त फौज आइन जी वफ़ादार आहे, जंहिंजी का बि सियासी सोच नाहे। माज़ी में हिकु सियासी जमात फसादनि सां ॻाल्हियूं कयूं। बेल्ट बॉक्स खुलण बाद फार्म 45 हुजे या 47 गैर अहम थी वेंदो आहे। सुप्रीम कोर्ट बलूचिस्तान जे सूबाई तक PB-14 ते ॿीहर गणपतोड़े आरो ते जानिबदारी वारे पीपल्स पार्टी जे उम्मीदवार गुलाम रसूल जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। नून लीग जे महमूद खान जी कामयाबी बरक़रार। चीफ जस्टिस काज़ी फाज़ी सां रिमार्क्स ॾींदे चयो आहे त चूंडुनि में अहम शायदि वोट हूंदो आहे। वोटनि जे साम्हूं फार्म 45 जी का बि अहमियत न आहे। इल्ज़ाम लॻाइण बदिरां सबूत पेश कया वञनि। PTI आइनी तरमीम जे आड़ में NRO घुरी रही आहे। डील करे PTI बानी खे आज़ाद कराइण चाहिनि था। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन चयो आहे त आइन में तरमीम करण जो अख्तियार पार्लियामेंट वटि आहे। नंबर पूरा न हुअण सबबि कुझु मसला पैदा थिया। असेंबली में नंबर पूरा थियण बाद आइनी तरमीमूं आंदियूं वेंदियूं। PTI वारा पंहिंजे हुकूमती दौर में बदमाशी सां कानून पास कराया ऐं बंदूक जे ज़ोर ते हुकूमत कई। असां आइन में तरमीमूं मुशावरत सां कंदासीं। हुकूमती आइनी तरमीमुनि वारो बिल पास थी वञे हा त मुल्क में मार्शल लॻी वञे हा। क़ौमी असेंबली में अपोज़िशन लीडर उमर अयूब चयो आहे त आइनी तरमीमुनि खे रोकण बाबति फज़लुर रहमान जो किरदारु साराहजोॻो आहे। PTI बानी जो हुकुम आहे। लाहौर में जलसो हर हाल में थींदो। हिकु पार्टी में शमूलियत कंदड़ पार्लियामेंटेरियंस खे ॿी पार्टीअ में शामिल थियण जी इजाज़त नथी ॾेई सघिजे। मुक़रर वक़्त ताईं कंहिं पार्टीअ में शमूलियत कंदड़ मेंबर बि आज़ाद समझियो वेंदो। क़ौमी असेंबली जे स्पीकर अयाज सादिक इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी पार्लियामेंट मां मंज़ूर कयल कानूननि मूजिबि मख़सूस सीटूं अलाट करण जो मुतालबो करे छॾियो। अयाज सादिक ख़त में चयो आहे त पार्लियामेंट सुप्रीम इदारो आहे। सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद पार्लियामेंट इलेक्शन एक्ट में तरमीम कई, जेका सदर जी सही बाद लागू थी चुकी आहे। एक्ट ते अमल करण खां सवाइ इलेक्शन कमीशन वटि ॿियो को बि गस नाहे। इस्लामाबाद हाई कोर्ट इलेक्शन कमीशन जे इलेक्शन ट्रिब्यूनल में तब्दीली वारे फ़ैसिले खे कालादम करार ॾेई छॾियो। इलेक्शन कमीशन खे मामले जो ॿीहर जाइज़ो वठण जो हुकुम। इस्लामाबाद हाई कोर्ट चयो आहे त दरख़्वास्तुनि ते लिखत में फ़ैसिलो कुझु देर में जारी कयो वेंदो।